8 तरीक मेले दियां जेह्ड़ियां त्यारियां न, दिक्खो कि'यां नौजवान लग्गे दे न त्यारियां करन। एह् त्यारियां लग्गा दियां न। लक्खें दे स्हाब कन्नै इत्थै दुनिया आंदी ऐ, लक्खें दे स्हाब कन्नै। एह् तख्त तुस जेह्ड़ा दिक्खा दे ओ, मेले दियां त्यारियां होआ दियां न। अपनी अपनियां दकानां, अपने अपने टैंट लग्गा दे न और अपने अपने बांस लाइयै ते मेले दी त्यारी करा दे न। ते अस कोशट करने आं इं'दे शा किश गल्लबात करने दी। भाई साहब, जै बाबे दी। जै बाबे, जै बुआ। केह् नांऽ जी थुआढ़ा? साढ़ा सूरज सिंह जी। सूरज सिंह जी, त्यारियां होआ दियां मेले दियां? हां जी महाराज, हां जी। दकान लग्गनी ऐ, एह् केह्ड़ा स्टाल ला दे ओ? एह् अस महाराज ड्राई फ्रूट लाने हर साल। क्या बात ऐ, ड्राई फ्रूट ला दे ओ। 2 साल ते मंदा रेहा। घर 3 साल इ'यां रेह्, मगर हर साल आने आं। चलो, बाबे दी मेह्र होए, इस वक्त सारियां कसरां निकली जान। बाबे बहुत मेह्र ऐ महाराज, जिन्ने बारी बी आने खुश होइयै जन्ने आं। ठीक ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। बी पाजिटिव गै सोच होनी चाहिदी ऐ। दिक्खो भाई साहब, केह् नांऽ भाई तेरा? मोहित सिंह। मोहित सिंह, त्यारियां फुल न? फुल त्यारियां चलदियां न। त्यारियां न। हां जी, थुआढ़ा केह् नांऽ? अखिल। अखिल जी, केह् त्यारियां फुल? ड्राई फ्रूट अपने आई गेदे न, बदाम? एह् लौह्का, एह् बड्डा। क्या बात है। बाबे ने दित्ता 22 साल पैह्लें, एह्दे कोल बड्डा गुलाब। दिक्खो जी, होर मिगी ते लग्गा दे। दुआ चाहिदी सानू, कक्ख चाहिदी। मगर इक गल्ल ऐ, जिसलै सज्जे खब्बे तुं'दे लग्गे दे निं ऐ, भ्राऽ लग्गा दे न। हां, उ'ऐ चक्कर ऐ ना, एह् उं'दी किरपा सारी, आंदे कदें खाली दिक्खो, बी पाजिटिव। एह् होनी चाहिदी सोच कि जित्थै दिक्खो, साढ़े जेह्ड़ा समाज ऐ, देवी देवतें दा स्थान ऐ, ते इत्थै देवी देवतें दी मेह्र होंदी ऐ ते बनी रौह्नी चाहिदी। एह् भाई साहब होर आटो आह्ले न, मेरे ख्याल इं'दे शा बी गप्प मारी लैन्ने आं। हां जी भाई साहब, केह् नांऽ थुआढ़ा? यशपाल। यशपाल जी, कनेहा लग्गा दा मेला शुरू होआ दा 8 तरीक? बहुत, बहुत। रौनकां लग्गा दियां? बहुत वधिया मेला ऐ। क्या बात ऐ। दिक्खो, इत्थै आए दे साढ़ी कोशट ऐ कि हर उस धक्ख गी तुं'दे कन्नै शेयर करना, जेह्ड़ी अस तुं'दे कन्नै गल्ल करने आं। इस करियै अस हर धक्ख तुं'दे कन्नै शेयर करा दे आं। जे निक्की निक्की एक्टिविटी बी ऐ जेह्ड़ी होआ दी ऐ, ओह् बी ऐ। ते ओह् गोलगफ्फे आह्ले, हां, गोलगफ्फे आह्ले कन्नै बी गल्ल करनी जरूरी ऐ भाई, इक मेले दी शान होंदी ऐ। हां। क्या नाम है जी थुआढ़ा? रवि कुशवाहा। रवि जी, कुत्थै रौह्ने आह्ले ओ? समझ में नहीं आ रहा। हाँ, देखो, ये हमारी लोकल भाषा है डोगरी। कहाँ के रहने वाले हो? एमपी के। एमपी के, मध्य प्रदेश है। तो यहाँ गोलगप्पे बेचते हुए कितना समय हो गया? हो गया, 5 साल तो हो गया। ओ यार, इत्थै ते 6 म्हीने लोक डोगरी सिक्खी जंदे न। हाँ, मैं नया आया हूँ ना यहाँ तो पर। अच्छा, तो ठीक है, ठीक है, फिर ठीक है। अच्छा, गोलगप्पे दी तेजी कम्म शुरू है, 8 तरीक तक मेला लग्गा दा, ठीक है। तो मेले में एक रेहड़ी से तो काम नहीं चलेगा। हाँ, दो रेहड़ी लगाते हैं हम लोग। तो बाबा जी का मत्था टेकते हो? हाँ, टेकते हैं। गुलिस्तान डोगरी चैनल की तरफ से आपको वेल विश है कि आपकी दिन दुगनी रात चौगनी तरक्की हो। इतनी दूर से आप आए हो और आप कमाई करके जाएं, ताकि हमारे जम्मू कश्मीर का भी नाम हो। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। जय भारत। दिक्खो, किन्ना शैल लगदा ऐ जिसलै इस साढ़े डुग्गर समाज च बक्ख-बक्ख थाह्र उप्परों लोक आए दे, इत्थै अपनी रोटी रोजी बी कमांदे न। मेले दी गल्ल गै होंदी ऐ और बाबे दी किरपा बी बक्खरी ऐ, की जे इस मेले उप्पर, इस थाह्र उप्पर छड़े जम्मू कश्मीर यूटी दी तरफों नेईं, भारत दी तरफों नेईं, विदेशां तो बी लोक आंदे न। एह् जेह्ड़े ध्याड़े चला दे, दिक्खो, कोई बी जगह होए, कोई बी कम्म काज होए, हर कम्मै च मेह्नत होंदी ऐ। और एह् दिक्खो, अस तुसेंगी हून दस्सन लगे आं भूत। वाह, दिक्खो, हर बंदे ने अपनी अपनी रोटी रोजी दा इंतजाम कीते दा। रब्ब ने कुसै ना कुसै कम्म च पाए दा, कोई केह्ड़ा कम्म करदे, कोई केह्ड़ा कम्म करदे। इस करियै एह् भाई साहब होर, इ'नें खबरै साढ़ी भाशा समझ औग जां नेईं औग, पर अस हिंदी च गल्ल करने आं। भाई जी, क्या नाम है आपका? सुभाष। कहाँ से आए हो? हरियाणा से। हरियाणा में तो फिर जो मैं बोलेआ, ओह् समझ लग गई होनी तुहानू, है ना? हरियाणा, राजस्थान, पंजाब, हिमाचल ते जम्मू कश्मीर दी भाशा मिलदी जुलदी ऐ। ऐ किन्नी देर हो गया भूत बनांदे? ये हो गए मेरे 25-30 साल हो गए चलते चलते ये काम करते करते। ते कदें जिंदगी च कोई साक्षात भूत बी मिलेआ जां नेईं? नहीं, नहीं, कभी। नेईं मिलेआ। ते एह् किस तरह दमागै ख्याल आ गया भूत इस तरह दा होंदा ऐ? नहीं, भूत केह् हैगा महाराज, ये दुकान में, ये दुकान ते लांदे खरीद के दिल्ली वास्ते। अच्छा। आओ, दिल्ली वाले चाइना की आइटम थी पहले ये, अब इंडिया की कर दी हैगी ये सारी। क्या बात है, मतलब तुसी चाइना दा माल नहीं बेचदे हुन, बहुत अच्छी गल्ल ऐ। मतलब मेहनत करदे ओ तुसी, गुड, बहुत अच्छी गल्ल ऐ। एह् जेह्ड़े लोक चोरी बजारी चिट्टा खंदे, उ'नें आस्तै कोई मैसेज कहना चांह्दे ओ? वो तो फिर गुंडे पार्टी वाला काम हो गया सर, और की हैगा महाराज? मेहनत करनी चाहिए। मेहनत जितनी करनी है, हाँ जी। क्या बात है। और एह् दिक्खो दूई तरफ, एह् ओह् भूत कोई, नेईं, एह् बी भूत ही ऐ, पर बक्खरी बक्खरी नस्ल दा भूत ऐ। कोई राजस्थानी भूत ऐ, कोई जम्मू कश्मीर दा भूत ऐ, ते कोई हरियाणे दा भूत ऐ। क्यों भाई भूत? ओह् मेरा मतलब, क्यों भाई? ठीक ऐ, की नांऽ तेरा? राजा। हैं? हाय, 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 नांऽ राजा। ते एह् भूतां नूं तूं सींतरां मारे करना ऐ, अगर एह् भूत बाहर आ गया तां फिर? ओह् फिर भी तुही बात। संभाल लेगा, हैं? हाँ जी। क्या बात है। किन्नी देर हो गया एह् कम्म करदे बेटा? ये हो गए 15 साल से। 15 साल, गुड। मेहनत बिच गै बरकत ऐ ना? हाँ जी। कोई रोक निं, कोई टोक निं। जेकर चोर बजारी, जेब कट्टे जां चिट्टा शिट्टा बेचो जां खाओ, ओह्दे च है ना नुकसान ऐ। नहीं जी। है ना? हाँ जी। गुड बॉय, क्या बात है। एह् दिक्खो, एह् भूत बनाए करदे न। एह् साढ़ियां, की नांऽ जी थुआढ़ा? बोलो जी, मैं तो गले में ਉਹਨਾਂ ਦਾ ਗਲਾ ਹੀ ਬਹਿ ਗਿਆ ਦਾ ਭੂਤ ਦੇਖ ਕੇ। ਆਓ ਜੀ, ਇੱਧਰ ਆਓ। ਇਹ ਭਾਈ ਸਾਹਿਬ, ਕੀ ਨਾਮ ਤੁਹਾਡਾ? किशन नाम है। हैं? किशन। किशन, क्या बात है, क्या बात है। कहाँ के रहने वाले हो? यूपी अलीगढ़। यूपी अलीगढ़, क्या बात है। इधर कैसे आए? इधर मेले से आए सर। मेला लगाने आए हैं। क्या बेच रहे हो? खिलौने बेच रहे हैं। कौन से खिलौने? ये गाड़ी वाड़ी बेच, ये अभी बंद है दुकान। अच्छा, अच्छा, अभी दुकानें लगेंगी। मेला 8 तारीख से शुरू है और 2 साल मेला नहीं लगा था और 2 साल आपको काफी मुश्किलात आई। मुश्किल ही थी सर, हम तो मेले के लिए परेशान थे कि मेला नहीं लग रहा है। अब मेला लगा, खुशी हो? हाँ, खुशी होगी, इसलिए मेरी खुशी होगी, मेला लग रहा है इसलिए। क्या नाम है आपका? जगदीश नाम है। जगदीश जी, कौन सा काम करते हैं? ये गुड़िया बेचते हैं। गुड़िया बेचेंगे, बस शुरुआत कर रहे हो, अभी दुकानें लग रही हैं, माल बन रहा है, 8 तारीख से मेला शुरू है। चलो, एह् दिक्खो, तुहानू असें बक्खरे बक्खरे आं, केईं भूत बनाए करदे, केईं डैना बनाए करदे, केईं खेढां खेढे करदी ऐ। दिक्खो, पीपनियां, बगैर पीपनियां दे कोई मेला निं होंदा। एह् दिक्खो, एह् चिलम ऐ इक किस्म दी, है ना? एह् चिलम, एह्दे चिलम गी बेचे करदे ओ तुसी, जां एह्दे पर कोई पीपनी शिपनी फिट करे करदे ओ? हां। अच्छा जी, एह्, अच्छा। क्या बात है, क्या बात है। दिक्खो जी, एह् बड़ी मेहनत होंदी ऐ, बहुत मेहनत करके। अच्छा, किन्नी देर तक, कित्थों आए तुसी? हुशियारपुर से। ते जित्थे जित्थे मेला लगदा, उत्थे उत्थे तुसी पहुंच जंदे? हुशियारपुर भी दशहरा में चले जाते, जिधर जिधर मेला रहता है उधर चले जाते हैं। और ये भारत का सबसे बड़ा मेला लगता है, तो तैयारी फुल है आपकी? अभी बना रहे, तैयारी कर रहे। 2 साल के बाद मेला लग रहा है, कोरोना की वजह से नहीं लगा था। सही बात है। खुशी है? खुशी है। चलो, ये खुशी बरकरार रहनी चाहिए। केह् नाम है तेरा? बलराज। बलराज, किन्नी पढ़े दा? नहीं। नहीं पढ़ेआ? ओ यार, क्या बात है, पढ़ना भी जरूरी है बेटा। तो पीपनियां बने करदियां? हाँ? पीपनियां त्यार? तैयार। क्या बात है। दिक्खो, किन्ना अच्छा लगदा ऐ। एह् इद्धर दूआ इक, ओह् गलांदे न कि सिंग, ओह् सिंग बी त्यार होआ दे न। वाह, वाह, वाह। एह् दिक्खो जी, एह् सिंग न जेह्ड़े, एह् में दस्सना, एह् सिंग। दिक्खो, भगवान ने अपनी अपनियां रौनकां, अपने अपने बिजनेस आस्तै बक्ख बक्ख लोकें गी बक्ख बक्ख कम्म दित्ते दे न। जि'यां एह् पीपनी बना दी ही, मेरे हत्थै च ऐ, ते में इक बारी फिर अपने दर्शकें गी एह् पीपनी सनान्ना। एह्दे करियै गै, इस करियै में एह् निक्के निक्के धक्ख जेह्ड़े तुं'दे कन्नै शेयर कीते न, ते इस करियै एह् पीपनी बजाइयै में इत्थै दी जेह्ड़ी एह् निक्के निक्के धक्ख हे, एह् तुं'दे कन्नै शेयर करियै इत्थै गै समाप्त करना। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।